अल्हम्दुलिल्लाह वलिय्यिही वस्सलातु अला नबिय्यिही वल वज़्नु वल फ़ज़्लु वल अदलु वन नज़्मु वल अज़्मु बिल जज़म बिवहदतिही बिकिब्रियाइही बिसुल्तानिन व बिइअलानिन व बिइत्क़ानिन व बिईमानिन व बयानिन फ़ी फ़ुरक़ान वहदहु ला शरीक लहु वहदहु बिवहदतिन मुवहिदन बिवहदा वहीदन व अहदन बिला मुददिन व जुददिन व नुसबिन व वस्बिन फिल कमाल ला शरीक लहु वला नज़ीर लहु वला मुशीर लहु वला मिस्ल लहु वला मिसाल लहु वला कुफ़ुव लहु वला नज़ीर लहु वला मुशीर लहु वला शरीक लहु वला जलद बलद वलद जसद रुसुम जुज़ुम उज़ुम नुज़ुम वला जज़ब वस्पाई बताब बैत खस्मला वनशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह वहदहु ला शरीक लहु मन युशरिकु फी ज़ातिही व सिफ़ातिही व आदातिही व आयातिही रुअयत यतबर्रकु बिग़ैरिही मिन नबिय्यिन व वलिय्यिन व तक़िय्यिन व नक़िय्यिन व नसीमिन व हसीनिन व जमीलिन व सग़ीरिन व कबीरिन फ़अलैहिल ख़ुस्रान वल वबाल ثم نشهد أن سيدنا وسندنا ومعصومنا ومنظومنا ومقصودنا أجدر الخلق جديرنا أعظم الخلق وأنور الخلق وأكمل الخلق وأشرف الخلق وأجمل الخلق وأحسن الخلق من الحسن والعدارة والهداية والحكاية والعناية والأمامة والإمامة أعلانا وأجلانا وأتقانا وأجهدنا وأزهدنا وأكبرنا وأخطرنا أحمد أنور أجدر أوسق أنور أجمل أكمل له ثم نشهد أن حبيب ربنا وصمدنا محبوب جدلنا ونزلنا إيماننا مبين فرقاننا هادي سبيلنا رونق جدراننا هو عدوة نظمة قدوة رتبة أسوة حسنة وبدلائله القاهرة الغالبة الظاهرة الباطنة سعيد إلى سدرة المنتهى في ليلة المعراج كشف الدجى ثم دنا ثم دنا ثم دنا فتدلى فكان قاب قوسين أو أدنى فأوحى إلى عبده ما أوحى قال الله تعالى في مقام آخر وسيجنبها الأتقى الذي يؤتي ماله يتزكى وما لأحد عنده من نعمة تجزى إلا ابتغاء وجه ربه الأعلى ولسوف يرضى
वक़ाल नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अरहम उम्मती बि उम्मती अबू बकर व अशद्दुहुम फी अम्रिल्लाहि उमर व अस्दक़ुहुम हयाअन उस्मान व अक़ज़ाहुम अलीयुल मुर्तज़ा व फ़ातिमतु सय्यदतु निसाउ अहलिल जन्नह। आमन्तु बिल्लाहि सदक़ल्लाहुल अज़ीम। इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी या अय्युहल्लज़ीना आमनू सल्लू अलैहि व सल्लिमू तस्लीमा। सभई आशिक रसूल सहाबा अहल बैत जा परवाना ॾाढा दुरूद पाक पढ़ो त मजलिस बरकत वारी थी। अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा। अबू बकर सिद्दीक के अक़वाल से फूल बनते हैं। सिद्दीक जा आशिक ॾाढा जो सुभान अल्लाह। अबू बकर सिद्दीक के अक़वाल से फूल बनते हैं और उनके नक्शे कदम से उसूल बनते हैं। अरे गाफिल मुझसे अबू बकर सिद्दीक की शान न पूछ। अरे गाफिल मुझसे बकर सिद्दीक की शान न पूछ जिनके घर से दुल्हा खुद रसूल बनते। सानी यसनैन है वो अल्लाह का शेदाई है। सानी यसनैन है अल्लाह का शेदाई है। मर के भी पहलुए मोहम्मद में जगह पाई है। या तो सिद्दीक के औसाफ का इकरार करो या तो सिद्दीक के औसाफ का इकरार करो वरना लाजिम है कि कुर्बान का इनकार करो। अल्हम्दुलिल्लाह अज 29 जनवरी सन 2022 बमुताबिक़ 25 जमात सानी सन 1443 हिजरी शंछर जे ॾियारे आचर जी रात गोट साईंदाद खोखर में बिरादर में मोहतरम मुझो प्यारो साथी हजरत मौलाना साईं मोहम्मद यासीन कांदड़ो साहब जन जे वास्ते सां मुझो प्यारो साथी मोहतरम जनाब खादिम जमीयत मोहतरम जनाब इंजीनियर इल्ताफ हुसैन कांदड़ो साहब जन जे राब्ते सां ऐं असांजो उलमा जो खादिम जमीयत जो परवानो मोहतरम जनाब भाऊ अब्दुल्ला बिरोई साहब जन जी सिक भरी दावत ते हर साल जिया खानपुर शिकारपुर को सफर कराए बाबरकत महफिल यार गार हजरत सैयदना सिद्दीक अकबर रज़ी अल्लाह अन्हु कॉन्फ्रेंस में अल्लाह तबारक व तआला 2 सालन का वरी ताजे गोठ जी ज़ियारत नसीब कराई है। ये छोकरा गलाइंदा रे उथारे ये बेअदबी कंदा सैयद जी भी कुरान जी भी उथो दोथो खोखर साहब ता वट जेकने वडेरो अचे हा त ता उन जे आरो बार न विया हे कुरान वडेरन को मथे आ तो उथी वनो पुट उथो मुझी तबीयत दे बार ता कर उथारे वरड़ा ताकते सुरी जो जेके कुरान जो अदब सैयद जो अदब थोरो अगते अचो वरड़ा अगते अचो बारन के परे कयो
कुरान जे करे सुरी इंदो सैयद जो अदब कंदो कुरान जो अल्लाह कंदो क़ब्र क़यामत में कुरान तां दे सुरी इंदो जेके सुरी आया अल्लाह कंदो कुरान क़ब्र में इन्हनि दे सुरी इंदो शफाअत ला ऐं हिकु दफ़ो ॿीहर सलाह शरीफ़ अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन नबील उम्मी व अला आलिहि व सल्लिम तस्लीमन दाइमन अबदन अबदा। असी जमीयत उलमा इस्लाम अहले सुन्नत वल जमात उलमा देवबंद वारा असां सहाबा जा भी नौकर हूं त असां अहल बैतन जा भी नौकर हूं। असां जी हिकड़ी अख शान सहाबा है त बी अख शान अहल बैत है। ये झंडो लगल है ना परच में नबी दिसो अछ नौ कारिन पटन वारो झंडो यो जंगे बदर में अल्लाह जे रसूल करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम 17 रमजान ते अम्मा आयशा सिद्दीका तय्यबा ताहिरा हुमैरा रज़ी अल्लाह अन्हा जी चादर मुबारक में यो झंडो ठहरायो। यो सहाबा जो भी झंडो आ त अहल बैतन जो भी झंडो आ। जेको मानू चवे त मां रुगो सहाबा जो गुलाम आ मोके सोने अली सां लगे ही न यो अंधो आ यो काणो आ इने के हिकड़ी अख ऐं जेको मानू चवे त मां सोने अली के मञीदो आ अहल बैतन जो गुलाम आ बाकी मोके नबी जा यार सहाबा नथा वणन इहो भी अंधो आ इहो भी काणो आ इने के हिकड़ी अख अल्हम्दुलिल्लाह असा के अल्लाह ब अखियूं ॾिनियूं हिकड़ी अख शान सहाबा है बी अख शान अहल बैत। अरे यार असा सहाबा के छो न मञूं ख़बर थी सहाबा केरो आहिन। सहाबा उन मदरसे जा तालिब थी जै मदरसे जो नालो बैतुल्लाह बहु अब्दुल्ला साहब जी दावत अचण वारो मां ये लफ्ज तांजी जुबान मो बुधण थो चाया सहाबा जे मदरसे जो नालो सुभान अल्लाह मदरसे जो नालो सुभान अल्लाह जेको पुछा वो जवाब दो ना बाकी मौलवी वाइज भलो क्यों टी न खड़काए छड़े केड़ो वाइज के बस टी न खड़काए बस असा जा इश्क में सुभान अल्लाह टरका है भाई कुछ समझो भी सही। सहाबा जे मदरसे जो नालो चो बैतुल्लाह। अज हिन असांजे दोस्त अनूरी को साउंड नसीराबाद दे एड़ो दिल खोले लाउड हलायो तई जो दिल थी जे सजी रात कुरान पढ़ा। बुखारी सैयद जी दुआ दस अल्लाह कंदो जन्नत में भी को साउंड जो दुकान खोली दो। सहाबा जे मदरसे जो नालो बैतुल्लाह जै मदरसे में नबी जा यार पढ़िया थी किताब उन सहाबा जे पढ़ण वारे किताब जो नालो ज़ियारत भी कयो चो कलामुल्लाह। सहाबा जे किताब जो नालो कलामुल्लाह। अरे यार जै मदरसे में नबी जा सहाबा पढ़िया थी उन मदरसे में पढ़ाइण वारे उस्ताद जो नालो चो मुहम्मदुर रसूलुल्लाह। महबूब जो नालो सोनन चपन सा प्यार भरे अंदाज में चो मुहम्मदुर रसूलुल्लाह। छो त यो नालो भी त नालो आ न तरी त के आशिक चयो न रब का प्यारा नाम मोहम्मद सबसे प्यारा नाम मोहम्मद। चांद से रोशन नाम मोहम्मद दूध से सुथरा नाम मोहम्मद शहद से मीठा नाम मोहम्मद। तकबीर में कलमे में नमाजों में आजानों में हे नाम इलाही से मिला नाम मोहम्मद। इस नाम की बरकत दिले उशाक से पूछो जा आ जाती है जो तन में लिया नाम मोहम्मद। अबू जहल जड़ो जालिम भी चे पियो त मञाए कोन तो पर नालो एड़ो भलो थी जो मां दुश्मन खणा तो भी चप चमियो धा दे मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। मौलाना मखदूम हाशिम ठठवी रहमतुल्लाह अलैह लिखियो आ जेंदी घरवारी जे पेट में हमल थे पो दिल में इहो इरादो करे त या अल्लाह पुट जमंदो नालो मोहम्मद रखंदो मास इन इसमें मोहम्मद जी लज जे करे अल्लाह उन जी घरवारी जे पेट जो बार रब पुट करे पैदा कंदस।
उलमा लिखंदा जंहिंजी दुआ कबूल न थे पो जंहिंजो नालो मोहम्मद हुजे उनखे चवंदा कयो उहो अल्लाह जे दर ते दुआ घुरे तव्हां आमीन कयो। इसमें मोहम्मद जी लज ऐं हया जे करे रब दुआ भी कबूल करे छॾींदो। मौलाना पीर जुल्फकार नक्शबंदी वॾो आलिम आहे। मां उन जे ख़ुतबा ते फ़कीर जंहिंजा 47 जुल्द किताबनि मां वटि मौजूद आहिनि। उनमें अजीब ॻाल्हि लिखे त मां ॿाहिरि मुल्क में वियुमि तबलीग जे ख़्याल सां। मूंखे चयो साईं मौलाना हिते तोखे कब्रिस्तान ॾेखारियूं उनजी ज़ियारत कर। जंहिं कब्रिस्तान में मौलाना चए तो मां जो वयुमि त सुभान अल्लाह वॾी गेट लॻल हुई चौदीवारी ही। उते कब्रिस्तान जी गेट जे दरवाजे जे ॿाहिरों बोर्ड लॻल हो। उन बोर्ड ते लिखल हो खबरदार हिन कब्रिस्तान में उन मैयत खे जाइ मिलंदी जंहिंजो नालो मोहम्मद हुजे। ऐं ॿियो शर्त लिखल हो त हिन कब्रिस्तान में उनखे जाइ मिलंदी जंहिंजे सीने में अल्लाह जो क़ुरान हुजे माना हाफ़िज़ हुजे। ऐं टियों शर्त लिखल हो त हिन कब्रिस्तान में उहो जनाज़ो खणी अचो जेको दीन जो आलिम ऐं मुफ्ती हुजे। मौलाना चइबो मां जो अंदर वियमि त सुभान अल्लाह मूंखे 400 कब्रूं नज़र आयूं जेके सभु मुफ्ती भी आ आलिम भी आ क़ुरान जा हाफ़िज़ भी आ। सभिनी मैयतनि जो नालो भी मोहम्मद हो। तॾहिं चए थो तकबीर में कलमे में नमाज़ों में अज़ानों में तकबीर में चवंदो आहे न अशहदु अल्ला इलाहा इल्लल्लाह। उते चवणो पवंदो थी अशहदु अन्न मुहम्मदुर रसूलुल्लाह। नमाज में भी चवंदो आहे न अत्तहियातु लिल्लाहि वस्सलावातु वत्तय्यिबात। उते हे लफ्ज़ चवणा पवंदा थी अस्सलामु अलैका अय्युहन नबी। ये लफ्ज़ न चवे त मां नमाज खे कारे कपड़े में वेड़े बूथ में हणाए क़बूल ही न कयां। जाते मुझी तारीफ आ मुझे सोने मोहम्मद जी तारीफ सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। दुआ में भी दुरूद न पढ़े तो दुआ आसमान में टंगे छड़ाए। तड़ी तके आशिक चयो न इश्क अहमद अज़लगी से सीने में है। मैं यहाँ हूँ मेरा दिल मदीने में है। जेको डाडा सुभान अल्लाह करे सैयद हबीबुल्लाह शाह सां गॾु मदीने हले। जेको आहिस्ते चवंदो सुभान अल्लाह अल्लाह कंदो नसीराबाद मो पंध वींदो मदीने। जे पंध वींदे त पोइ 3 साल लॻंदई। जे सैयद सां गॾु हलंदे हवाई जहाज में पोइ 3 कलाकनि में मदीने। रुगो किराओ पंहिंजो पाण भरजाए बाक़ी हल जाए मां फ़कीर सां गॾु। इश्क अहमद अज़लगी से सीने में है बाक़ी अब्दुल्ला जो किराओ मां भरींदुमि। इश्क अहमद अज़लगी से सीने में गए। मैं यहाँ हूँ मेरा दिल मदीने में है। ए सहाबा की झरमट में बदर तुझा नूर की नूर हर सो मदीने में। फिक्र जन्नत में भी ऐसी खुशबू नगी। ताल के नसीराबाद वारो तवा जरे जुमे नमाज ते ईंदा हो ईद जे ॾींहुं तवा नवा कपड़ा पाईंदा हो। बॉर्डर जा आयल मुसलमानो तवजो कयो तवा असां पंहिंजे कपड़नि खे कंबर शदात कोट मेहर दादू जे दुकाननि जा अतर अंबर ऐं नसीराबाद जे दुकाननि जी खुशबू हणंदा हो। पर यार तव्हां असांजी खुशबू रुगो 5 मिंट हलंदी आ। हुजूर जा साहबा चवंदा असां जुमे जे ॾींहुं ईद जे ॾींहुं नवा कपड़ा पाईंदासीं। असां साहबा पंहिंजे कपड़नि खे कंहिं दुकान जो अतर अंबर न हणंदासीं। अल्लाह जो कसम नबी साईं जो पसीनो पगर खणी कपड़नि खे हणंदासीं। एसी ताईं असां साहबा जे कपड़नि मों नबी साईं जे पगर जी खुशबू हलंदी हुई। जेसी ताईं असांजा कपड़ा करी फाटी ख़त्म न थींदा हा तेसी ताईं खुशबू हलंदी। नारे तकबीर शाने मुस्तफा शाने सहाबा शाने अहमद नारे तकबीर। फिक्र जन्नत में भी ऐसी खुशबू नगी जैसी खुशबू नबी के पसीने में गे। वाह मुकद्दर अबू बकर फारूक का। अरे ज़ालिम तोखे अबू बकर उमर नथो वणे तुझी किस्मत खराब।
कुरान कुरान सैयद हबीबुल्लाह शाह जे मथे ते आ मां वुज़ू सां वेठो आ मुझी मोबाइल में 10 लगी 21 मिनट थियान अल्लाह जो कसम हलो माता के मदीनो घुमाया हिन महल भी नबी सां जे साए रोज़े ते 70,000 मलाइका बीठा थी जेके अबू बकर उमर ते मिठे मोहम्मद ते अल्लाह जा सलाम था पढ़नी सैयदना अबू बकर सिद्दीक उमर फारूक अरे जालिम जे करे अबू बकर मुसलमान ना है तो वो तोखे केड़ी गारंटी आ मुसलमानियत दी अबू बकर दे दुश्मन थे अबू बकर दे दुश्मन थे उमर फारूक के दुश्मन थे उमर फारूक के दुश्मन थे उस्मान ज़ुन्नूर के दुश्मन थे अली हैदर कर्रार के दुश्मन थे अरे इस्लाम जो रवाज ही अबू बकर सिद्दीक वे दो मुस्तफा करीम दे सबको पेरो जवानी में कलमो पढ़ण वारो यार ता जे गोठ में को मानू मस्जिद ठाराए जागो था मदरसो ठाराए आखिर त मौत बरो का विंदो पाण अल्लाह दे पाण हले वयो पर मस्जिद आबाद आ त उन जे खाते में सवाब नथा गलाए हलदो रहंदो नी अरे इस्लाम जो रवाज अबू बकर विधवा चरिया जेसी ताईं क़यामत ताईं जेके भी मानू कलमो पढ़दा रहंदा सभनी जे कलमे जो सवाब इन यार सिद्दीक जे खाते में हले गाल दलील जी आ समझे न समझे हे जेके नंढड़ा बार वेठा न ये भी कलमो पढ़दा इन मासूम बारन जे कलमे जो सवाब क़यामत ताईं मुझे हुसैन जे बाबे सोने अली जे खाते में हले चो त 8-9 सालन जी उम्र में जेकरे मासूमी में कलमो पढ़ियो आ त मुर्शिद हैदर करार पढ़ियो तवा असांजे घरन में जेके मोमिनाणियूं ईमान वारी औरतूं मासियूं चाचियूं पुफियूं मामियूं ये जीजल अंबड़ भेनर घरवारी ये जेके कलमो पढ़दियूं न इनन जे कलमे जो सवाब क़यामत ताईं मुझे महबूब जी पेरी घरवारी हसन हुसैन जी नानी अम्मा फातिमा जी जीजल अंबड़ हजरत बीबी खदीजतुल कुबरा जे खाते में हली थी मां मदीने वियोस मां अम्मा खदीजा जी कब्र ते कुरान पढ़ी है अल्लाह तां के भी ज़ियारत कराए सिद्दीक के न गलाए तू असां जी ओ ताकत कदी कदी मेहमान इंदा नवा या पुराना अरे अबू बकर उमर त अल्लाह के दा प्यारा थी जो सिजल ते को वटी हाने भी बीठा थी 70,000 मलाइक वेंदे सुबह जी आजान तई नबी साईं ते अबू बकर उमर ते सलाम पढ़दा हदीस में अजे दो वरी सुबह जी आजान थींदी वरी रात वारा मलाइक हल्या वींदा वरी 70,000 मलाइक ॾींहं जो ईंदा अबू बकर उमर ते नबी साईं ते सलाम पढ़दा मां हदीस में पढ़ियो जिन मलाइकन जो हिकु दफ़ो वारो ईंदो आ वरी क़यामत ताईं उन्हनि खे वारो ई न मिलंदो आ अल्लाह के तेजा थावणन जो 70,000 मलाइका रोज नवा ईंदा उनंदे रुगो मलाइका न पर मदीने जा पखी भी मदीने जा कबूतर भी नबी साईं ते अबू बकर उमर ते सलाम पढ़दा थी मदीने जा जिन्न भी उन्हनि ते सलाम पढ़दा थी सजी कायनात जा मुसलमान भी उन्हनि ते सलाम पढ़दा थी पर मां नथो चवां कुरान तो चे इन्नल्लाह व मलाइकतहु युसल्लूना अलन नबी अरे सजी कायनात नबी साईं ते अबू बकर उमर ते सलाम पढ़े पर कायनात जो रब तो चे मां भी पढ़ंदो गर्मी हो जा तो अब्दुल्ला साहब पखो रखे हां सोलर जो पखो रखे तो न पखे जी हवा रुगो मुखे लगे या मुसागर जेके जमाती वेठा बुजुर्ग इनन के भी हवा लगी न लगी गलायो लगी है ना हवा मदीने में मुझे महबूब जे रोजे ते जेका 24 कलाक अल्लाह जी रहमत जी हवा हले थी वो रहमत वारी हवा जी सोने के लगे थी सोने जे कदमन में अबू बकर उमर सुता पिया थी उन्हनि के भी लगे अल्लाह एकड़ो जुमलो चवा जागो था
जागो था एकड़ो जुमलो चवा मन कंहिंजो अकीदो सही थी वञे एक साल अग में त मांखे खोड़े बयान करण ही न छॾियो अॼु त खोड़ो आहे न पियो तव्हां को टाइम वठां अधु कलाक मसवाद कम असदुल्ला ज़ोरी स्टेज ते आयो वरी सुम्हियो बि रात जो नसीराबाद में अॼु खोड़ो कोन्हे अॼु सैयद बाक़ायदा टाइम वठे कुरान जा आशिको दीन जा परवानो मदीने वारे साईं आमिना जे लाल मुझे महबूब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे यार हजरत अली साईं जा सा नौकर हूं जेके अली जा नौकर हो बई हथ मथे करे जो सुभान अल्लाह नारे तकबीर अली मुर्तजा जिंदाबाद अली साईं जिंदाबाद असा सिद्दीकी भी असा फारूकी भी असा ओस्मानी भी हथ मथे करे जो असा हैदरी असा जो अकीदो आ जेको मुर्शिद सोने अली के न मने उन जे मुंह में लख लानत हुजे असा हसनी असा सैयद हुसैनी आयो असा जो शुजरो ही हुसैनी सैयद सा मिले तो मसा हैदराबाद में को हमरा जो मानू बाकी जेता केड़ा सैयद मजो दा है ते पोतू ता असा जो पांचो मजा हालिया मुके खणी हलते गाड़ी में मजो वे कासमाबाद वेंदो वे गाड़ी में मवाली मानू के मां समझाया मां जो अदा जेको मुर्शिद अली साईं के न मने उन जे मुंह में लख लानत हुजे ते जाई ते पोतू आही असा जो हेडे कारे में वाह बिंदे थोरो अॻिते हलियो मां चमास अदा जेको मुर्शिद अली साईं वारा कम न करे उन ते बल खलानत हुजे मांखे जे गाड़ी बियार तू पको वाह बिया मांखे ला खबर पेजी वही न अली वारा कम असा कंदाऊं छो त मुझे मुर्शिद अली साईं जे मथे ते पटको असा सैयदन भी इन करे पटको पातो वा छो त असांजो मुर्शिद अली पिटके वारो न हो चो पटके वारो हो अल्लाह जो कसम माता जो दुश्मन आया मां बुखारी सैयद ता जो सजण वा मां हथ बधी करे साईं अब्दुल्ला शाह बुखारी वांगुर ता जो ईमान तो बचाया असा दाढ़ी छो रखिया ए बुजुर्ग वेठान अच्छन दाढ़िन सा अल्लाह जो कसम असा दाढ़ी न करे रखिया करबला जे मैदान में जो जवान शहीद थियो न सोनो इमाम हुसैन साईं उन जे चेहरे में भी पांजे नाने मोहम्मद जी सुन्नत दाढ़ी मुबारक सीने ताई चमके पई असा त चवंदा हूं न हुसैन करबल में पढ़ो कुरान हाणे थकजी हुसैन करबल में पढ़ो कुरान हुसैन तीरन में आने तीनियत अब्दुल्ला त चए तो 3 साल वारो कर्ज पिलाए वञ हुसैन करबल में पढ़ो कुरान हुसैन तीरन में आने तीनियत हुसैन बचड़ा को हाया उतड़े हुसैन बदले में वर्दिया जन्नत बिगिश्त जागिन बुलंद दर्जा हुसैन जो उत मकाम आहे अकीदो सही तो क्या तांजो फैसलो तवा का जो मान तो क्या उन मुर्शिद अली के मनो था जेको हिजरत वारी रात नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे खट ते नबी साईं जे बिस्तरे ते हिकड़ी रात साई चादर जेठो सुतो उनके मनो था जेको साई चादर जेठो सोनो अली हिकड़ी रात सुतो बाकी उन मुझे प्यारे साहब अबू बकर सिद्दीक के छो न था मनो जेको 1400 साल थी वियान क़यामत मिठे मोहम्मद जे साए रोजे में भाकुर में सुतो पियो साई चादर जेठो अबू बकर के न मना जेके 1400 साल थी हुजूर जे कदमन में सुतो पियो अना बो जुमलो चवा मन के जो अकीदो सही थी वने भाऊ अब्दुल्ला जो जलसो कामयाब थी वने अब असा इमाम हसन हुसैन दा नौकर हो ना जय हसन के नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सजे कुल्ले ते विहारियो सोने हुसैन के खबे कुल्ले ते मदीने जी घिटन में घुमन था दिसण वारा दिसी करे चवंदा वाह जी सवारी
अल्लाह सही तू असा के भी पुट दिना न पोटा डोटा तो नसीराबाद में पंजी औलाद के मोटरसाइकिल ते घुमाए हासे मेरान कार ते घुमाए 3D गाड़ी ते घुमाए जीएला ते घुमाए अन्या को वडेरो भोतारा पंजी औलाद के पेजारे में घुमाए वजीर आला एमपी एमएनए या पंजी औलाद के हेलीकॉप्टर में घुमाए या हवाई जहाज में वजीर आजम पंजी औलाद के व्यारे मुल्कन जा दौरा कराए पर बुधो साईंदाद खोखर जे गोठ वारो खुदा जो कसम जेका सवारी मुझे रब सोने हसन हुसैन के दिनी क़यामत के मां जे लाल के एड़ी सवारी न मिलंदी साहबा चंदा वाह जी सवारी आ मदीने जो मीर तो चे रुगो सवारी छोता दिसो सवार भी तो दिसो न केड़ा उच्चा जी के मां जे लाल के मां मोहम्मद जी सवारी जेड़ी सवारी न मिलंदी तीअं के मां जे लाल के हसन हुसैन जे बच्चन जड़ा बच्चा भी कोन मिलंदा हाने फैसलो ता कजो नसीराबाद वारो हसन हुसैन के मञूं था छो त नाने मोहम्मद गुलन ते खणी घुमायो पर मां पांजे महबूब जे रफीक सफर यारे गार अबू बकर सिद्दीक के किया न मना जेको मुझे साईं जे सफर जो साथी थियो अजो जबल अची वियो मुझे साईं फरमायो अबू बकर किया कजे सवारी भी कोने अगो जबल ला पोयो अबू जहल भी कढ़ा दुश्मन लश्कर समेत सोना सवारी कोने हेरे तक जाए सिद्दीक वेही रहो सोने के चे तो सोना घबराए छो तो सवारी हाजिर जमियत जो अच्छो कारो रुमाल सैयद जे कुलन ते पियोआ ये मुझे सिद्दीक अकबर चयो महबूब सोना तू सिद्दीक जे कुलन ते वे तमा अल्लाह जे हुक्म सा तोखे जबल जो रस्तो पार कराया हाने फैसलो पाण कर हसन हुसैन के मने थो छो त नाने मोहम्मद कुलन ते खणी घुमायो चरिया अबू बकर के किया न मना अबू बकर त हुसैन जे नाने के कुलन ते खणी घुमायो सबने के मनीदास हलाऊं अगते वरी टियों दलील हजरत अली जा नौकरों हजरत अली साईं अम्मा फातिमा हसन हुसैन पंजो नबी साईं पाण हेरे तक जाए हिया चादर विछायो हिया चादर विछाई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम एकड़ो वरी तकीरे को करे त जे आसमान में चादर आसमान में कोन लथी मिठे मोहम्मद पांजे कुलन तो लाथी चादर जी गाल ते एकड़ो जी वाक्यो याद आयो चो तो बुधाया हेरे जलसो होजे झल मक्सी बलोचिस्तान मौलाना अब्दुल अमीन लुंड साहब भी बैठो मौलाना लुंड साहब शुरू जो थियो तो 2 कलाक वाइज के खबर तो मौली लुंड लंदो ही नहीं 2 कलाक वाइज धणी जको जलसे वारो परेशान मा छो परेशान आ जे मौलाना लुंड साहब लहे कोन तो भत ठरी वियो मानू भुख दे 3 मौलवी उते वेठा से मौलाना सदुल्ला खोड़ो पियो मां भी हो जा बे मौलाना जोगी साहब भी होजे दावती जो हल जोगी साहब के तू हल अब्दुल अमीन लुंड खां पो तू वाइज कर मन तोखे दिसी लहे जोगी साहब जो मां न हल तुम बरोच मौलवी आ मां इते सुमी दो मौलवी सदुल्ला के जो तू हल चे मां तो हुई लुंड को लवाइंदो मां भी न वेंदस मुखे जे तू सैयद आलिम हाफिज तू हल मां चो हल असा सुमण छोरी आया वाइज कर आया वठी हल रुजा भी पियो थे बरोच मौलवी 2 कलाक थी विया त लहे कोन तो हलो बाबा हलूं था उते जो स्टेज ते मां त मौलाना लुंड साहब जी मथे नजर पई मांखे चई सैयद पंहिंजी जाइ ते आ तां जे मथो आसमान मो चादर लथी आ असां बरोचन ते आसमान मो सवड़ लथी आ मांखे चई चादर जो वजन मथे या सवड़ जो मां चयो सवड़ मथे आ जे वञा कलाक वे कोई बरोच बैठो आ तो नाराज न थिजो खुश तो भई मौलाना जी मांखे जे सैयदन ते चादर लथी आ बरोचन ते सवड़ लथी आ अल्लाह बहरहाल पोत थे न सवड़ लथी आ न चादर लथी आ मिठे मोहम्मद पांजे कुलन तो लाथी आ असां जो अकीदो आ त जेका चादर आसमान को लगे इन जो शान अल्लाह वट घट आ जेका चादर मदीने वाले साईं जे कुलन तो लगे इन जो शान मथे मुझे साईं पांजे कुलन तो चादर लाथी फरमायो आई नाली मुझो अली काथे आ लब्बैक या रसूल अल्लाह अली साईं भी वेठो अम्मा फातिमा वेठी हसन हुसैन वेठा पान भी वेठा अल्लाहुम्मा हाउला अहले बैते अल्लाह भी मुझे घर वारा थी
हिनन के भी इए पाक कर जी कुरान नाज़िल करे मुझे घर वारन के पाक चयो थी वक़रन फी बुयूतिकुन वला तबररजन तबररुजल जाहिलियतिल ऊला। अजो खोखरन जे गोठ ते कुरान जी रहमत जो मी थो वसई वक़रन फी बुयूतिकुन वला तबररजन तबररुजल जाहिलियतिल ऊला। कुरान तो के खोले दिखाया पर शुक्र आसा सैयदन के अल्लाह सीने में कुरान दिनो आ रब तां जी औलाद जे सीने में भी कुरान दे। वक़रन फी बुयूतिकुन वला तबररजन तबररुजल जाहिलियतिल ऊला व अक़िमनस सलात व आतीनज़ ज़कात व अतिअनल्लाह व रसूल इन्नमा युरीदुल्लाहु लियुज़हिबा अन्कुमुर रिज्स अहलल बैति व युतहिरकुम तत्हीरा। वाह जो मज़ो आ कुरान में। कुरान सच्चो आ हथ मथे करे चो कुरान सच्चो आ जेको खणी आयो मलाइक वो जिब्रील भी सच्चो आ। कुरान जे सोने मोहम्मद जे कल्ब ते लथो सोनो मोहम्मद भी। कुरान जे शहर में आयो मक्के मदीने में उहे शहर भी। कुरान जे मोकलियो रब्बुल आलमीन वो रब भी। जरे नबी से दुआ घुरी अम्मा उम्मे सलमा चेती मुझो घर हो मां नबी जी घरवारी जल्दी जल्दी आयम सोना भी मां भी तवे हाँ चादर जेठो पो दुआ घुर। बुखारी शरीफ दी हदीस आ उलमा वेठान पुछो नबी से फरमा ना ना उम्मे सलमा तू वे भी पाक नवे भी पाक तू त मुजी घरवारी आ ताके तो कुरान जे पाक चयो आ ताके तो अल्लाह पाक चयो आ कुरान पाक चयो आ। बाकी हिनन के तमा तवा सा पाकन सा गड दुआ घुरी मिलाया था। घरवारी पोते सुरी वही जडे रब चयो आ त पो नबी जी दुआ जी केड़ी जरूरत आ। पोते थी वही पर चेदी मां पोते जो थम त मुजी घर जी छत मो आमीन आमीन जा आवाज आया भितल मो आमीन आमीन जा आवाज आया। नबी से दुआ घुरे चौधारी आमीन जो आवाज अचे दुआ कबूल थी कन न थी। हाने फैसलो पाण कजाए अरे जेके 5 मिनट नबी से जी दुआ जे लाए चादर जेठो वेठा उनन के मने तो। बाकी अम्मा आयशा को वठी नबी से जी घरवारी अम्मा खदीजा तई छो न तो मने। बीबी आयशा त 9 साल नबी से सा हिकड़ी चादर में सुती आ। दिमाग काथे आ जरिया जेके 5 मिनट मेठा चादर जो हुए भला अम्मा आयशा घटा जेका 9 साल नबी से तड़ी दके उर्दू में शायर चयो न सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया। अम्मी आयशा जा गुलाम डाडा जो सुभान अल्लाह। आमा 10 बजे वाज शुरू कियो वा 11 बजे खत्म थींदो बाकी मुझा 20 मिनट बचा थी। सिद्दीक़ अकबर की बेटी को नबी के घर खुदा लाया। वाह मुकद्दर मेरी अम्मा नबी का संग तूने पाया। तेरे बिस्तरे पर जी अम्मी जिब्रील कुरान लाता था। तेरे बिस्तरे पर जी अम्मी जिब्रील कुरान लाता था। हुमेरा का तैयबा का लक़ब देकर मदनी मुस्कुराता था। उर्दू समझोगा तो बिरोई भी समझंदा। मुझे मदरसे में 22 बिरोई पढ़दा और साल थी विया 1980 को मुझे बाबे जो मदरसो हले तो खानपुर में शिकारपुर जे बरसा और बिरो ने मुखे रुगो इहो सिखावा इरगत वो धीरत बागे जो कम जाई 22 साल थी यार मां बिरो की न सिखी सकियो रुगो इहो सिखवा इरगत वो धीरत वधी गला कंदो सिखंदम त वरी वाइज ॿुधाईंदो। मौलाना अली शेर बिरोई मुझो दोस्त आ चोंदो मां सिखा त वो खुशदार हलो कुरान जा अशको दीन जा परवानो। असा सहाबा जा गुलाम खबर थी साहबा केड़े मदरसे में पढ़या। ओ यो याद आ विसरी वेगा मदरसे जो नालो बैतुल्ला साहबा जे किताब जो नालो कलामुल्लाह साहबा जे उस्ताद जो नालो मोहम्मदुर रसूलुल्लाह साहबा जे मुमतहिन जो नालो हथ मथे करे जो खुद अल्लाह।
या अल्लाह तू इम्तिहान वतो नबी जे सहाबा को पो पास था कन फेल था रब तो चे चरियो थियो छा अरे जिन शागिर्दन जो उस्ताद मिठो मोहम्मद हो जे ये शागिर्द किया फेल थींदा तू असा वाला शागिर्द छोड़ई या बिना इम्तिहान जे अठे वाला इरोना लदी नाए वाला दे वाला टिप खाई वा यार छोरा भी खुश हुआ तो वरी किरोना अचे तो बिना इम्तिहान जे पास ए नबी जा शागिर्द हा उस्ताद भी कामिल त शागिर्द भी कामिल या अल्लाह जो चवे तो जाकिर मजलिस में त पंज बचा बाकी सब फ्री विया रब तो जे नाना जाकिर जी गाल कूड़ी आ कुरान जी गाल सच्ची आ कुरान सच्चो आ फैसलो कुरान को ता करायो असा जो बंदन जे वाइज जो जज ही कुरान आ मौलाना अब्दुल कादिर रिंद जी कबर ते खुदा रहमत करे साईं रिंद साहब चौंदो असा जे वाइज जो सिंगारी कुरान आ कुरान तू बुधाए घना पास था घना फेल था रब तो चे चरिया उहा पोख किया खराब थींदी जे पोख जो हारी मिठो मोहम्मद हो जे अरे जे पोख जी गिला कंदे त वो हारी जी गिला थींदी सहाबा जी गिला कंदे त वो मिठे मोहम्मद जी गिला थींदी वो त गुस्ताख थी वेंदे तौबा कर सहाबा जी गिला न कजाए मता खुदा कब्र में शिकिल फेराए छड़े एकड़ी जाते दोस्तन बुधायो साईं कब्र लुडे पई अल्लाह अकबर सच्चो वाक्यो तो कुरान आरो पियो कब्र लुडे पई जो चौथी लुडे कब्र के जो खोलिन त कब्र मो एडी धप आई जो जे कब्र खोली वो अस्पताल में दाखिल टे विछू नजर आया कब्र में बिल जेदा जांच क्यों तो या केंजी कब्र आ पो खबर पई त सही हे अम्मी आयशा के अबू बकर के गारियों दीदो नालो खड़ी माता जो दुश्मन नया नाराज न जो सैयद के बीर घुरायो न घुरायो ता जी मर्दी माता जो नौकर आले रसूल पर ता जो ईमान तो बचाया नबी जे यारन के न गलाई जाए मता कब्र में विछू खानी मता खुदा शिकिल फेराए छड़ई छो त मिठे मोहम्मद जी प्यारी घरवारी उहा आयशा थी जे घर में जे जी झोल में मिठो मोहम्मद सुमंदो हो ये चमकंदो हो जे ता जे जलसे में सैयद हबीबुल्लाह शाह जे हथ में कुरान थो चमके नारे तकबीर अम्मा आशा सिद्दीका या दुश्मन पे लानत कुरान दा सिद्दीका या दुश्मन पे लानत अब तवा जो जलसे ते आया हो त के राजी करण आया हो असा जा मुर्शिद बेर वारा के राजी करे विया असा जा मुर्शिद हाले जी वारा के राजी करे विया मुझे पाड़े जा मुर्शिद अमरोटी सैयद के राजी करे विया असा जा सुमरानी शरीफ जा बुजुर्ग के राजी करे विया असा जा दरगाह जरार पौड़ वारा के राजी करे विया असा जो सेवण वारो साईं लाल कलंदर के राजी करे वियो असा जो सिंध जो लाखीणो लाल शाह अब्दुल लतीफ भिटाई जंजी शायरी तवा जे पेशमाम पढ़ी वो शाह अब्दुल लतीफ भिटाई के राजी करे वियो असा जा मुर्शिद वली बुजुर्ग सब रब के राजी कन ही फकीर अब्दुल्ला जेको रोजा रखी कुरान जो जलसो धो कराए तर केर राजी थे अल्लाह खुदा जो कसम ये सजी जमात चवे थी मौला तोखे राजी कंदाओ मां सैयद भी चवा तो रब तोखे राजी कंदाओ पर मौला तू भी त बुधाए न तू के राजी कंदो अल्लाह या अल्लाह सब तो के राजी था कन पर तू के राजी कंदो जाग तमा बुधाया अल्लाह फरमायो सजी दुनिया मुखे राजी करे पर मां अल्लाह को बिन शख्सन के राजी कर गलन के जल्दी गला थोरो टाइम बचो बिन के रब वे बई केड़ा जे तो नंबर पेरो वज़ुहा अल्लाह तुझे गोठ ते रहमत करे असा जो शिकारपुर भी तू ही दो कर लाउड खणी वज़ुहा वल्लैल इज़ा सजा मा वद्दअक रब्बुक वमा क़ला वलल आखिरतु खैरुल लक मिनल ऊला वलसौफ युतीक रब्बुक फतरदा रब बियो के राजी कंदो चे तो वसयु जन्नबुहल अतका अल्लज़ी युती मालहु यतज़क्का
वमा लि अहदिन इंदहु मिन निअमतिन तुजज़ा इल्ला इब्तिग़ा वजहि रब्बिहिल आला वलसौफ यरज़ा। रब तो फरमा सजी दुनिया मुखे राजी करे पर मां अल्लाह को सोना मोहम्मद तोखे राजी कया बो तुझे यार अबू बकर सिद्दीक के राजी क्या। अल्लाह चवे मां कुरान दिखाण ला तैयार आ भले केड़े भी मौलवी को माना करायो रब तो चे कुरान में मां भी अबू बकर के राजी कया एड़े साहबी के तो गल है कब्र में शिकिल फिरी वई ओ मुझा अल्लाह जागो था अचो रब को पुछो या अल्लाह साहबा त ॿिया भी घणा अबू बकर जे लाइ छो चई कुरान में त मां रब भी इन के राजी कंदो आ छाजे करे रब तो फरमा अबू बकर के इन करे तो राजी कया जो अबू बकर पंहिंजो तन मन धन मुझे महबूब मुस्तफा तो घोरे छड़ियो जेको मुझे सोने मोहम्मद जो थींदो मां रब उन जो थींदो। तड़ी के उर्दू में शायर चयो न गमज़दों के लिए रहमत मुस्तफा वो समंदर है जिसका किनारा नहीं हशर के दिन भी वो सबके काम आएंगे कौन गे जिसको उनका सहारा नहीं शाहिद उस पे हुआ गे कलामे खुदा। आखिर में बेवफाई न कर बाकी 10 मिनट बचा डाडा जो सुभान अल्लाह दुआ खोग में नवे जाए छो तो दुआ में सब कुछ मिलंदई शागिद उस पे हुआ गे कलामे खुदा मुस्तफा की रज़ा गे खुदा की रज़ा मुस्तफा की रज़ा गे खुदा की रज़ा अपने महबूब से रब ने फरमा दिया। हे जुमलो बुझा लखन जो कीमती थी ईमान ताजो थी वेंदी साईं सुगर साहब ता भी बुझो शाहिद उस पे हुआ गे कलामे खुदा मुस्तफा की रज़ा गे खुदा की रज़ा अपने महबूब से रब ने फरमा दिया जो तुम्हारा नहीं वो हमारा नहीं हशर के दिन भी वो सबके काम आएंगे। नसीराबाद वाले तवज्जो करो कैसे काम आएगा अपना महबूब महशर के मैदान में ये जुमला तो सुनो ईमान ताजा हो जाएगा। क्या घड़ी होगी महशर में सब अंबिया उम्मतों को न देंगे कोई आसरा उम्मतों को न देंगे कोई आसरा होगी सबकी ज़बां पर यही एक सदा मुस्तफा के सिवा कोई चारा नहीं। अबू बकर जी नबी से निस्बता या अल्लाह अबू बकर के छोथो राजी करे रब तो चे अबू बकर वो मुजाहिद साहबी आ जरे नबी से चंदे जो ऐलान कयो को साहबी अध माल खणी आयो को 3 हिस्सो खणी आयो को 4थो हिस्सो अबू बकर मथे ते गंढ खणी आयो सोने नबी जे कदमन में रखे साईं अल्फमा सिद्दीक शाह खणी आवा ते सही सजे घर के बुहारी दई आवा न सुई छड़िया न धागो छड़िया छो सिद्दीक घर बच्चा जो वेठा थी जैसे अल्लाह व रसूलो घर में अल्लाह अल्लाह जे रसूल जो नालो छड़िया जो रब जेके रब रखे तेके केर चके सोना घर अल्लाह जो नालो ही काफी आ। सिद्दीक जी नबी से सा आखिर में निस्बत बुधो तो पो दुआ घुरा बुधाया या दुआ घुरा या कर्ज दई वना अल्लाह सिद्दीक जी सोने सा निस्बत दिसो अल्लाह जे हबीब करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जने रब पान दे घुरायो त मुझे साईं जी उम्र हुई 63 साल घणा साल गालाइंदा हलो ऐं वरी अबू बकर सिद्दीक के भी अल्लाह से जने पान दे घुरायो त सोने सिद्दीक जी भी उम्र हुई 63 साल एक निस्बत याद करना ये याद कयो जी कंप्यूटर वांगुर दिमाग में याद थी दुश्मन के खबर पे तो सिद्दीक जो केरो शान एक 63 साल उम्र में बराबरी वरी मुझे सोने साईं जा निस्बत सिद्दीक जी साईं सा अल्लाह साईं हफ्ते जे ॾींहं मोजरे महबूब साईं सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के पान दे घुरायो त सूमर जो ॾींहुं किताब लिखंदा अबू बकर सिद्दीक के भी अल्लाह साईं जॾहिं पान दे घुरायो त सूमर जो ॾींहुं घणियूं निस्बतूं थियूं
टी निस्बत सिद्दीक़ साईं जी अबू बकर साईं जी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां मुझे महबूब साईं जी जेका वसाल जो सबब थियो साईं जन जी तबियत खराब थी अल्लाह जे रसूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी जिस्म में ज़हर जो असर हो साईं जन जी तॾहिं तबियत खराब थी जो हिकिड़ी यहूदियाणी औरत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी दावत कई असांजो नबी यहूदिन काफ़िरन जी भी दावत क़बूल कंदो हो असां वरी सदायूं मुहम्मदी ता हिक ॿिए सां विड़िया वेठा सोट सोट जी दावत ते नथो वञे सोट बद बिरादर खत्म बलोचिस्तान में मां वाइस कया हुआ हिकिड़ी जाते भाउ जी दावत भाउ जे जनाज़े में भाउ न आयो रोई करे ॿुधाइनि पिया चइसि हेॾो बदबख्त भाउ जो लाश पियो आहे चई मूं न ॾिसंदो मां बद बिरादर खत्म सोट सोट ते कावड़ियो वेठो आहे दुनिया जे करे माल जे करे हिक ॿिए सां रुठिया वेठा हो अरे जेको 3 ॾींहं के मुसलमान सां नथो ॻाल्हाए इन जो ईमान ई नाहे जेको सीटियो आहे त उहो सटियो आहे जंहिं कस खाधी आहे उनखे अल्लाह अञा मथे कयो तोसां कोई नथो ॻाल्हाए न वञेसि दर ते भली रुमाल पेरनि ते रखेसि माफ़ी वठेसि रब तोखे मथे कंदो माफ़ करण सिखो मिट माइटनि खे रुठ पाण में विड़ी न वञो सुभाणे मरी वञे मथां तॾहिं ते को तुंहिंजी गिला करे त हेड़ो हो पोइ त क़बर में अज़ाब थींदई अरे ईअं मरी वञो तॾहिं ते सुभाणे 5 माण्हू तुंहिंजी नेकी कनि त तुंहिंजो क़बर में दर्जो बुलंद थी ॿई जो करम तार थींदा त पोइ बिजली कीअं उस्ताद हिकिड़ो ते अर्थ हिकिड़ो तॾहिं कम हलंदो न हिकिड़ो थधो थिए ॿियो गरम थिए पोइ बल्ब जेकॾहिं ॿई जो कावड़ कंदो त पोइ मुसलमान जी गोली मुसलमान खे लॻंदी चओ इंशाअल्लाह पाण में मोहब्बत कंदासीं पोइ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम इन दावत में आया उन ज़ालिमानी औरत छा कयो बाकरो गोश्त तैयार करे उन भुगल गोश्त में ज़हर विधे जंहिं भी उहा दावत खाधी सहाबा शहीद थी विया नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम भी उहा दावत खाधी साईं जन जे हथ में बूटी या बाकरे गोश्त जी अध बूटी साईं जन खाधी जिस्म में ज़हर वई अध बूटी बची मौजज़ो थियो अल्लाह जे रसूल जो मौला मखदूम हाशिम ठटवी रहमतुल्लाह अलैहि लिखियो आहे अल्लाह भुगल गोश्त जी बूटीअ खे चयो त मुंहिंजे महबूब सां ॻाल्हाए मौजज़ो नबीअ जो हुकुम लाज उन भुगल गोश्त जी बूटीअ में आवाज आयो ला ताकुल या रसूल अल्लाह अन मसमूनतुन अल्लाह जा नबी मां के वधीक न खाई जम में ज़हर पियल थी साईं जन हथ कढिया साईं जन खे गणती थी जिस्म में ज़हर अची वई अल्लाह फरमा महबूब घबराए न या ज़हर भी मां रब खाराई था छो त क़यामत जॾहिं तूं नबियनि जो त सरदार थी उथंदे सॼी मखलूक जो सरदार थी उथंदे मां अल्लाह खे इहा ॻाल्हि बर्दाश्त न हुई तोखे तलवार हणी को शहीद करे मुंहिंजा महबूब तोखे ज़हर ॾेई करे तोखे वफ़ात कराईंदुमि वसाल कराईंदुमि छो त क़यामत ॾींहुं तूं शहीदनि जो बि सरदार थी अबू बकर सिद्दीक़ साईं जो भी वसाल थियो त सिद्दीक़ खे भी पैर में नांग जी ज़हर लॻल हुई उन ॿिन्ही जो वसाल भी सबब साॻियो थियो अबू बकर भी शहीदनि जो सरदार घणियूं निस्बतूं थियूं 3 ऐं चौथी निस्बत सिद्दीक़ जी मुंहिंजे महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां जॾहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में विया बुरको मटाए त पंहिंजी घरवारी बीबी आयशा जी झोल में सुतल अबू बकर सिद्दीक़ भी जॾहिं दुनिया में वियो त पंहिंजी न्याणी बीबी आयशा जी झोल में सुतल 4 निस्बतूं थियूं 5 निस्बत सिद्दीक़ जी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां अम्मा आयशा चेती मुंहिंजो शोहर नबी महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं वियो त मां को ॾंदण वठी ॾंदण वारी सुन्नत अदा करे पोइ वियो मुंहिंजो बाबू अबू बकर भी अल्लाह ॾे वियो त ॾंदण वारी सुन्नत अदा करे पोइ वियो घणियूं निस्बतूं वरी शही निस्बत अबू बकर साईं रज़ी अल्लाह ताला अन्हु जी साईं जन सां अम्मा आयशा चेती मुंहिंजो शोहर नबी महबूब सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जॾहिं विया त मूंखे चई विया मूंखे नए कपड़े में कफन न ॾिजो मां रसूलुल्लाह जे लाइ चादरा काफ़ी आहिनि छो त नवां कपड़ा मुंहिंजी उम्मत जे यतीमनि खे ॾिजो ग़रीबनि खे ॾिजो अबू बकर सिद्दीक़ भी दुनिया में वियो पंहिंजी न्याणीअ खे चई आयशा नए कफन जी ज़रूरत न आहे हे चादर पाक आहे मूंखे इन में कफन ॾिजो पुराणे कपड़े में बाक़ी नवां कपड़ा मां सिद्दीक़ जे तरफ़ों यतीमनि ग़रीबनि खे ॾिजो घणियूं निस्बतूं थियूं 6 ऐं 7 निस्बत जॾहिं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दुनिया में विया साईं जन जे जनाज़े खे केरु गुस्ल कराए साहबा फ़ैसिलो कयो त हसन हुसैन जो बाबो मुर्शिद अली साईं गुस्ल कराईंदो
अबू बकर साईं जी भी जने वफात थी सिद्दीक जो जनाज़ो पयो हो साहबा जो केर गुस्ल कराइंदो हसन हुसैन जो बाबो सोनो अली अॻिते वधियो खबरदार परे थियो सिद्दीक जे जनाज़े के तड़ो मां सोनो अली कराइंदुसि यो प्यार है कि दुश्मनी है इते को मुला कावड़े वेठो आ भी चो अरे बे मुले के वठी आ मां तड़ो न कराइंदो मुजी ने सा लगदी कोन एरो मेरो को मुलो वठी अचो मां न कराइंदो मां तड़ मुसा गलाइंदो ही न अरे मिठे मोहम्मद जे यार सिद्दीक जे ला सोनो अली तो जे परे थियो जनाजे के मां तो गुस्ल कराए माना त वरी जनाजे के गुस्ल कराए अली साईं वरी अबू बकर जी पेशानी को चुम्मी वती निस्बत त ॾिस न गुस्ल भी बिनी के अली साईं करायो घणी निस्बतों थियूं 7 8 निस्बत अल्लाह अकबर कबीरा जरे सिद्दीक जी जनाज़े नमाज थी वई पुट अॻिते वधियो अब्दुल रहमान साहबा के चे बियो बियो मुझे बाबे मां के कन में वसियत कई तमा पंजी न्याणीअ को त मोकल वती आ रोज़ो पाक या जाए बीबी आयशा जो कमरो आ न्याणी त इजाजत दिनी आ बाबे के पर मां सिद्दीक बेअदब न आया मां आशिक रसूल बाअदब आया छो तमा नबी से जे इंतजार में हिजरत वारी रात जे करे 40 रातियों मां निंड कोन कई गई मुझो जनाजो खणी नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे रोजे पाक जे दर ते रखजो दर न खोलजो साईं को मोकल वठजो जे मुझो सोनो इजाजत दे त पो मां के रोजे में दफन कजो न त जन्नतुल बकी में मुझो जनाजो दफन कजो इन लफ्ज़न ते साहबा को रणी निकली वयूं वाह सिद्दीक तुझो अदब हालांकि कमरो न्याणी जो हो उन भी मोकल दिनी पी के तबे अबू बकर जे तो मां सोरी न वेंदो मुझो महबूब मां कबूल करे को हजरत अली साईं गालिबन आवाज दिनो सोना तुझो गुलाम अबू बकर इजाजत होजे त अंदर जा दियो असा जो नबी रोजे में हयात आ साहबा को रणियों निकली वयूं रोजे पाक मो नबी से जो आवाज आयो अदखिल हबीब इलल हबीब यार के यार सा मिलायो दोस्त के दोस्त सा मिलायो या नाई निस्बता जेको जन्नत जो टुकड़ो रोजे पाक वारी जा मां बैन बैती मिंबरी रौज़तुम मिन रियादिल जन्नह जेका मिट्टी अल्लाह मिठे मोहम्मद जे ला चूंडी उहा ही मिट्टी अल्लाह सिद्दीक ला चूंडी ए सजो हथो बहु इल्ताफ अहमद में ए खबो हथ इन मुजाहिद में दिसण वारो दिसो क़यामत जो डी थिंदो नबी साईं भी सजो हथ अबू बकर में वेदो खबो हथ सोने उम्र में फरमा हा कदा नबुस फी यौमुल क़ियामा मां मोहम्मद जे रोजे जो दर खुलंदो मां नबी साईं जो सजो हथ माशर में अबू बकर में होंदो खबो हथ सोने उम्र में होंदो अल्लाह साहबा जी इज्जत कयो साहबा पाण में ठहल हा अरे जिन जो मदरसो बैतुल्लाह जिन जो किताब कलामुल्लाह जिन जो उस्ताद मोहम्मद रसूलुल्लाह जिन जो मुमतहिन अल्लाह उन जो नतीजो थी रज़ी अल्लाह अनहुम रज़वानो हथ मथे करे जो साहबा जी इज्जत कंदासे इंशाअल्लाह मदरसन के आबाद कंदासे मस्जिदुन के आबाद कंदासे पांजे बच्चन के कुरान पढ़ाइंदासे सब टोड़ जा साथी तव कुरान जोड़ जो साथी अरे सब छड़े वेंदे मुर्शिद अली तो जे हिन सा यारी रखंदे सोनो अली तो जे कुरान तो सा कब्र में भी गड पुल सिरात ते भी गड सिरात मीजान में भी गड इंशाअल्लाह कुरान तो सा जन्नत जे दर ते गड जिंदगी बाकी मुलाकात बाकी अल्लाह ताला मुझे कलमात के कबूल फरमाए अल्लाह तांजे वेण के कबूल फरमाए अल्लाह से बीमारन के शफाअत फरमाए बहु फ्याद जिला दुआ करो अल्लाह ताला उनके साले औलाद दे अल्लाह सबनी बीमारन के शफा दे सबनी बे औलादन के साले औलाद दे बहु फकीर अब्दुल्ला सा जे मीन जलसे में ताउन के अल्लाह उन जे ताउन के कबूल फरमाए जिन नौजवानन खिदमत कई माली जानी अल्लाह कबूल फरमाए जिन अमण न्याणन घर में उलमा जी मानी तैयार कई लाउड के जरिए घर में कुरान भी बुधन अल्लाह उन्हनि जो भी कबूल फरमाए जे अन्नूर इको साउंड वाले तमाम सोनो लाउड हलायो दिल खुश थी या अल्लाह सैयद जी दुआ तस इन लाउड के जलसन में कबूल फरमाए बद नजर को बचाए जिन इंतजामिया वारन ताउन के अल्लाह उन्हनि जे ताउन के कबूल फरमाए ए मुझा अल्लाह परे परे को जमाती आया खैर सा इन्हनि के घर पहुंचाए अल्लाह इन्हनि जो वेण कबूल फरमाए
हेड़े सीए में वेही कुरान बुधो थो पलाल ते वेही या अल्लाह इन जमात के कब्र क़यामत में भी इन कुरान जी शफात नसीब फरमा या अल्लाह असा मेरा जरूर आयो गुनाहगार आयो पर बेगैरत न आयो अल्लाह तो ही दवा रहो अल्लाह तो ही जसद के माफ फरमा या अल्लाह असा जो वार वार गुनाहन में या रब तू माफ न कंदे तो ॿियो केरु तुझे दर को सवा पे को दरुई को तुझी बाज को सवा पे का पाठ कोने ओ मुझा अल्लाह सभई हेठ निहारो दुआ जे मुक जे तरफ ओ मुझा अल्लाह ये जमात तुरे हथ खणी बीठी आ इन दुआ में अच्छी दाढ़ी वारा वेठा थी मासूम बार वेठा थी अल्लाह इनन जे सदके मुखे भी माफ फरमा इन जमात के भी माफ फरमा या अल्लाह असा के क़यामत जड़ी जलील न कजा असा के ख्वार न कजा अल्लाह मूसा नबी जो उम्मती हो जे 100 खून क्या तभी तूने के माफ करे छड़ियो असा तुझे हबीब मुस्तफा जा उम्मती आयो इन इलाके के तौहीद जे रंग में आबाद फरमा मां इन इलाके वारन जो सजण वा दुश्मन ना या रब मां इन जो ईमान तो बचाया अल्लाह इन्हनि के समझ दे इन्हनि जो नक भी हिकु आहे असांजी पेशानी भी हिकु आहे त झुकाए भी हिक जे दरवाजे अल्लाह पीरन मुर्शिदन वलियन कब्रुन ऐं झंडन ते झुकण को बचा इन्हनि के पंहिंजे दर ते झुकण जी तौफीक दे या अल्लाह असां हक़ानी सैयद हिननि जे असां दीन जो पैगाम खणी आया आहियूं असांजो कम आहे वाइज़ करूं रब हिदायत तुंहिंजे हथ में असांजे हथ में न आहे अज दुनिया जा मानू उन यार के दा गारियूं ॾियनि जेको नबी से सा बाकुर में पियो अल्लाह अल्लाह असा के अबू बकर सिद्दीक जी शफाअत नसीब फरमा असा के हजरत उमर जी शफाअत नसीब फरमा हजरत उस्मान जेको मजलूम मदीना है कुरान पढ़दे शहीद थी वियो उन उस्मान साईं जी शफाअत नसीब फरमा हसन हुसैन जो बाबू मुर्शिद अली जेको रमजान शरीफ में मस्जिद में 21 रमजान ते जुमे जे ॾींहुं सुबह जी नमाज ते शहीद थियो उन मुर्शिद अली जी असा के शफाअत नसीब फरमा या अल्लाह असा जे जिस्म में बीमारी उन रब तू शफा दे उम्र दराज दे बेजे दर जो मोहताजी को बचा असा के उम्र में सेहत में बरकत दे त तुझो पैगाम सिंध बलोचिस्तान जी कुड कुड़श में बुधाए अचो या अल्लाह इखलास नसीब फरमा वडाई और तकब्बुर को बचा ओ मुझा अल्लाह असांजे न वाइज़न जो ॿियो कोई मकसद न है मकसद इहो आहे त ख़ल्क तुझे दर ते झुकी पवे रब रब सभिनी के व्याज को बचा हलाल एतिरो दे तो को जुआ जे वेझो न वञे अजो की औलाद पी मां के मुंह में बुझा थी दे पी मां के गारियूं थी दे अल्लाह सभिनी जी औलाद के पी मां जो फरमा बरदार बणा रब असां होड़ जो सूर नथा सही सघूं कब्र जो अज़ाब काॾो सही सघंदा कब्र जो अज़ाब ॾाढो ॾुखियो अल्लाह असांखे कब्र जे अज़ाब खां बचा महशर जे अज़ाब को बचा ओ मुझा मौला पुलसरात जे अज़ाब को बचाई कब्र में उथंदा किन जो शिकलियूं फिरी वेंदियूं असा के कब्र में उथारे त असा के ब शिकलियूं न कजा असा जो नूरानी चेहरे वांगुर चेहरो चमकाई अल्लाह असा के नबी से जे शफाअत वाले झंडे जे हेठों जगह दी इन दुआ में अच्छी दाढ़ी वाला वेठा थी मासूम बार वेठा थी रब इन्हनि जे सदके मुखे भी माफ फरमा इन जमात के माफ फरमा असांजी माली जानी हिफाजत फरमा डी रात तुझे रस्ते में अध रात जो कुरान पढ़ी मोटूं था रब रस्ते में भी असांजी हिफाजत फरमा खैर सा पहुंचा अल्लाह आखिरी वक्त हो जे खात्मो कलमे ईमान सा नसीब फरमा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम अल्लाहुम्मा या मुंजिलल अज़बिल फुरात व मुनशियल मिल्हुल वल बरज़खुल हिज्र الذي यमनहुमा मिन इम्तिज़ाज व जाइलल मिल्हुल उजाजत फिल उज़ूबति कद्दुजाज रब्ब शिफना मिन सुकर व शिमई कुल इबादा रब्बना तक़ब्बल मिन्ना इन्नका अंतस समीउल अलीम व तुब अलैना इन्नका अंतत तव्वाबुर रहीम अल्लाहुम्मा आनिस वहशती फी क़ब्री अल्लाहुम्मा अरहमनी बिल कुरानिल अज़ीम वजअलहु ली इमामन व नूरन व हुदन व रहमह अल्लाहुम्मा ज़क्किरनी मिन्हु मा नसीत आमीन व अल्लिमनी मिन्हु मा जहलत वरज़ुक़नी तिलावतहु आना लैल व आना नहार वजअलहु ली हुज्जतन या रब्बल आलमीन अल्लाहुम्मा ज़य्यिन अख़लाक़ना बिल कुरान व नज्जिना मिनन नार बिल कुरान
वादखिलना फिल जन्नति बिल कुरान अल्लाहुम्मा जअलिल कुरान लना फिद दुनिया करीना व फिल कब्रि मुनसा व अला सिराति नूरा व फिल जन्नति रफीका व मिनन नारि सित्रन व हिजाबा व इलल खैराति कुल्लिहा दलीला फक्तुबना अला तमाम वरज़ुक़ना अदाम बिल क़ल्बि वल लिसान व हुब्बिल खैरि व सआदा वल बशारति मिनल ईमान सल्लल्लाहु तआला अला रसूल खैरि खल्क़िही मुहम्मद व अला आलिहि व अस्हाबिही अजमईन सुम्मा अजमईन बिरहमतिका या अरहमर राहिमीन ला इलाहा इल्लल्लाह।